अरे अल्लाह क्या पार्टनर ये ने लॉलीपॉप की सदा निकाल बैठ ए हम एने मत बैठ ए हां ना दुकान में क्यों बा ए पार्टनर दुकान में क्यों नहीं थे बिस्कुट देना तनी हां चले हम बैठा तनी ए में कहीं खटिया मत भाई अरे तो हम के अंदर एक बटला से तो खटिया उठ गई गाड़ी कमला के लिए पंचर तो कब ले हमारे गाड़ी हो बैठनी जैसे वैसे पंचर हो गई गाड़ी तू पनौती वाले रे पनौती वाली हो हां और ये हवाई जहाज पे बैठी है पंचर होता है हमें कौन गलती लोग के देखा तेरे बैठल तो मुंह बढ़ जाता रे तू जाके लोग की छत पे चढ़ता छत पे जाता रे लड़का ऊपर से गिर जाता तू साहब भक्चोना रे हां भाग भाग तो लड़के देने के बाद से ना करी लौके माथे ना होता नहीं आम की फेनाओ को तुर के जाए नहीं लगी नहीं है बगला की ना तो मैं पनौती वाले की नहीं खटिया तुर देला खम अरे बाप रे अब बुझाता पार्टी में देख के नहीं बैठी रे ई सब बाबू के कमाल बा मुर्गा ना ले रहा नहीं जा सना में हमारा अरे लगाता नहीं मैंने वहां बैठले तो ट्रैफिक टूटले खटिया टूटले खेत में बैठ कर चला जहां छोड़ले दादा हूं घोकता मुंह खोता हां तू हमरा हगाई के खाद के बारे में नहीं जाना हम जब हो गिले तो कब मछली खा के दिले आ कब मीट खा के गिले सब फसल ला लहाई लागला देखो इनकम को भइल हम नहीं के बोलते हमर दोस्त बा का जहां जहां हो गइल तहां तहां भइल बा नहीं के भइल नो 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 दादा अरे बाप रे रास लौक गए तो समझिए कि रास लौक खाली तब देख तोरा के हेवन छिला को दे ए पार्टनर रे केने जाता रे भाग के आर्मी के ट्रेनिंग करता नहीं आर्मी के अरे यार भाई हमर बॉडी शॉडी के कम बा देखा तारे हम लोग ले ना चल आर्मी में बड़ा मजा आई तोरा बस के नहीं के बस के नहीं खे अरे बस के काहे नहीं के तू लेके तो चल पहिले अभियान से ज्वाइनिंग बाटे ज्वाइनिंग बा तो हम लोग ले चला तोरा पीछे पीछे घुस जाए ट्रेनिंग कइले बा तू ट्रेनिंग तो इतना हमारे गांव के लोग करैले बा दौड़ा के कि बाप रे हम तोरा से आगे भागे हां से हां हेलो कैंसिल हो गल हमर त काल से होखे वाली नु रहला खा का भइल आ साला तू स्वयं में पनौती बाड़े हम पनौती हमार काल से कैंसिल हो गए कथि काल से होके वाली रहला का कथि ट्रेनिंग आर्मी के ट्रेनिंग अच्छा जा दो ना बोल तो दोसर में देखा जाए अरे बाप साला सब और बर्बाद कर देता प्रणाम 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 आओ जा बैठ जाओ और दिक्कत तो नानू भाई कोई दिक्कत नहीं है नु आओ जा बैठ जाओ अभिषेक चाय ले आओ चाय लो के पियाओ पानी चाय दो पानी पी ले ई बउआ के यो नो अभिषेक बउआ हमन ई छोटवन के जेठा छोट हमन सबसे छोट हां आगे चाय लेके आओ सब कहे ना सब ठीक है बा अपन कहल ला के ना बढ़िया बात अच्छा तो चाय नाश्ता हो को ओ तो भरले बात हां ओकरा बाद विशेष बात होई दी ना हां सब बढ़िया अपन ये घर हां ये घर अपन छोड़ जाने हम बिस्कुट ले आओ उठाओ जा सब अपने हैं का समझी साहब लूटा उठाओ दे मैदान कर जाम का ना मारा पूला पर जाता अच्छा कल लिया में नहीं हमको नहीं मैदान कर जाम का नहीं चल जा
क्या करता रह लोगन के हई नॉलेज का हुआ आइल बा लोग। नॉलेज के हां अरे बाप रे कहां से ढाका ढाका अरे बाप रे अरे बाप रे साला नॉलेज हो बाबूआ हां ओसन आदमी के ओ अब हमरा कुछ ई के रहल ई रहल गांव के बढ़िया आदमी। अच्छा मतलब कि शादी उदी होला नु तावल गांव में सब कोई के देख ले बोले के काट ले बोलन ओई से लन पूछे ऐसे टेंशन मत ली उ हो नहीं है गांव में आवल नहीं है त जे उगावेला सब कुछ से भेंट कर ले बोलन। अच्छा चल तनी चल खिजवा में पानी पटा ली तनी हरियरो हो जाए तनी कामो हो जाए। बाप रे ए बाबूजी हो ए बाबूजी कहां रे बाबूजी कहां हम बर्बाद हो गई सब अरे बाप पोती में बर्बाद हो गई ए बाबूजी हमर बियाह तो कहीं होता नहीं के आओ नॉलेजवा के कहां ओ आ बाबूजी अच्छा हमर जगह बियाह नहीं करत हो अरे बाप ओ गए कौनो का बियाह ना हो दिया चलो चलो ई छोरा मशीन हाथ दिया बा ओने रोक दे चलो बुआ जा ए बाबूजी अरे बाप उठो लगाई गिरे बा आय बा अगुआल बा हां जी का हो अगुआल बा अरे जय हो जय हो जय हो अरे तनी हमनियो को बोला लेती बैठल जा बैठल अरे उठ ना खटिया सीधा कर बैठल जा जा। बैठल जा का करब हमनी के औकाते बा खटिया भर सारा दिन हमनी खटिए पलू पड़ रही अगुआल बने। अरे बा बड़ा खुशी के बात बा ई नॉलेज के बियाह होता का हां जी नॉलेज अरे बाप रे बाप बड़ा खुशी के बात बा मन गद गद करता। हां काट करत तो मरद खाने मारो अरे तू क्या बोल आराम से बोल। हाँ तो कह जे हम हाँ प्रणाम प्रणाम कहू ना हाल चाल हां बढ़िया बात ठीक बारी हां हां कहाँ चाल बनी ढाका ढाका में के रहे महाराज पूरा पड़ी एगो ढाका में रह जानी लोग ए मार रहुआ परिवार पूरा के घर में रहे नहीं तो हमनी के घर में रहनी हमनी के टोला में हाल बा हमनी के गांव बा लेकिन टोली के तो ढाका में रहल ए महाराज गांव के नाम ढाका बा। अरे गांव के नाम ढाका बा हां तो ढके लेखन होबल हमको ठीक है बा। अरे बा कैसन बनी सब चश्मावा ना रही तो हीरो नु लगती हीरो और रउआ जेल बनू अगुआ बा उजन काटा फिर के जाला लोग हमारा पर लेकिन हम लोग बाले बच्चा के करावे के चाहिए काहे कि अब हम दोसर बियाह कर ए महाराज रहुआ उम्र बाटे का बियाह करे के अरे बाबूजी को तू मत अरे बोलो भइस ना दूगो बड़ बुजुर्ग बतवाता था तोर बाप बेटा से सिखाए नहीं के आराम से बैठे थे। आराम से बैठा था अरे बाप ताऊ सब सुनाई और सब बढ़िया बाटे अपन ताऊ कहल जा। सब ठीक बानी हां हां ताऊ चाय नाश्ता कराई ना हां ना चाय नाश्ता हो गेल बा। हमने क्या कराई और कुछ पान बीड़ी सिगरेट हाँ, उ सब हो गइल, सब हो गइल बा। अरे बिना हमनी के रहते कैसे हो गइल बा आ हे में चाय पीनी है लोग हां जाई महाराज में चाय पिए जा तू चाट बका ओकरा के पहले ही पी गल बाले चाय पिए के बहुत मन करता लगा चाय बोतल बा घरे थोड़ा सा तो अल्लाह का तमन तो दे दिया लब समझ लो पी कर लो। हम सुनी चाय बचल रहा तो पी गल हो दूगो लोग आल तो घर में पिएला चाय नहीं के रहुआ बियाह करेला बात करते है नी पानो न बचल बा पानो न तो चल गल देखी एक आध गो होखे तो खा ले हम बुढ़ौती में रउआ घूमने के बाप रे देखने में आधा पान एको को तो बचल होई बबुआ टुटू पानो ले आवा। अरे तू बैठ ना बैठ ना बैठ ना ओए अरे हेले ना बैठ अरे हेले निकाल हेले तू खाने पूरा पूरा दांत तो देखो वाले सब बाहर गए अरे बाप निकाल जोगे तो वो मारम चपेट की मुंह में सारा पान अभी नहीं पहले तो निकल जाई। ए बाबूजी आधा आधा खा दिया अरे आधा आधा काहे खा जाई का मत खाइबा तू देख ली महाराज इनकरा घर में पानो नहीं के ज्यादा है गिनल चुनल तो 1.5 गो आदमी आयल बानी लोग ओहू में पान का जे 2.5 गो रखो के 3 गो में से देखी का बचल बा दे ओ दे दे अरे बाप
बाबूजी कसैली लेबा का अरे हम पसंद अपने 3 को पसंद ढंग देखो हमरा के आउ जब हम बेटा बानी एगो ज्यादा खा लेम त का होते बेटा बन त हमरा चढ़ के मुड़िया पर मुंह तो बेटा है धर एगो और पान एगो और कसैली एगो और पान एगो और पसंद एगो तो इनकरा घर में पानी नहीं थे होय कथी का हड्डी टूटत नहीं है बात के हो आप लोग चुलाई लोग अपन अपन लड़का देख लियो लड़का तो नहीं देखले सर देखम लोग लड़का के बोलावल जा लड़कवा के बोला दी देखा दिया हमनी के अपना भतीजा के फंक्शन बा लड़का बुलाओ बाबूजी बुलाओ जो ना तू लेके आ ना तोरा का बुझा तक पेटी दे अरे बोला के तोहर अगुआ आइल बलो तनी हमरो ला बात विचार करी देखत रे कि हमर हालत खराब बा अरे बा ई कौन संस्कार रे गोड़ छू के प्रणाम कर बाबूजी ना का सादे हां हमरा चौरन पर प्रणाम करू लोग लात पर प्रणाम करना जाके गोड़ गिर आई दुनु बाप बेटा के कौन बोले लखा हो देख ली सरकार बा कर चाचा लगे और हम भाई लगे कोनो इज्जत नहीं गोड़ पर गिर हमरा चौरन पर गिर आशीर्वाद ले दिया चौरन पर गिर अरे मारो एक डंडा बा अरे गोड़ पर गिर देख ली वाह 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 ए गंगो रह दे बाबू को वाह वाह बाबू नहीं देती है अरे बाप अरे बाप तब बाबू कट जाई हम जानता नहीं हैगा तोरा कोई बात तू कर चुप है ये नवलखा की शादी कट गई हमरा रहते नवलखा की शादी हो जाए भले कट जाए तो हो जाए नहीं कर सका मुंह में से कथी फेंक तारा गुब्गु अरे पूछो फेंकी और से तो ना भूसा नारू फेंको तो का अरे पूछी ना महाराज बहु बन के बैठे बनी ढाका में के बोलने बनी हमरा पता बा पूछी बउआ नाम का है नवलेश पापा जी के शंभू प्रसाद बाबा के विक्रम प्रसाद अरे बा लड़का चालाक नु बा उड़ौवा लोगन के गोड़ पर गिरलक त उ स्टाइल ना रहलक जानत नहीं वो तनका मिर्गी ऊपर जाला लेकिन लड़का बड़ा समझदार बा कौने गिलास ले पढ़ल बा गिलास ले कलाश ना पूछा कलाश यो अनपढ़ गांव से बा अरे जान दे बेटा अगर जम गल त ठीक है बा ना त टूट गल त उहे बा बुझल कामो धंधा पूछी लोग पूछे आवे जा पूछे चाचा के नाम चाचा के चाचा से का मतलब बरोगा चाचा अलगे हो गइल चाचा के का दे के बारे में हैं दिमाग खराब मत करी पूछी जे पूछे का बस वही बेर से आ करूंगा लोगन हमरा बका ताकत तोरेला भी सब करता नहीं देख लियो ओकरो त निमन हमर लइका बा इया बगल में बुझली नहीं तो निमन बोलले बा हां त पूछी नहीं इनकरा से आगे इनकरा से पूछ पाछ ली गुड़ डावरा में कुट के भरल बा अरे बा लइका के कोन बाबूजी के झिरकुट बाबा के कहा कि वो तही कहता री बैठ बाबू बैठ जो बउआ काम का करल अरे काम अरे तू चुप रह ना काम बउआ प्लेन चलावेला प्लेन अरे बापू प्लेन ना रांधा प्लेन वाला प्लेन वही के काम करल अरे बा हमर बेटा तो 4 बीघा के मालिक बा एगो बोरिंग बा ओकरा लगे एगो टूटल साइकिल बा एकरा लगे का जानी का बा का ना लेकिन पूछ ली लोगन अरे फिर तू चुपचाप रह ना होले करी बतुआ ना हां बाबूजी बटवा टरनु तो हो चुप रहा हो गए चुप रहने बनी ना हो गल हो गल बन हाँ। समझ में त आइए गल हो हां चली ठीक बा जो बंगो घर जा जो बंगो अरे बाबा वो का हाल बा अगुआ लोग आइल बा तोहार हां आई पनौतिया अरे बा हमर बबुआ पनौती नहीं खे बैठ बबुआ पनौती नहीं खे कालू हमर जानते बड़ा जानते बा जानता का अब तोर किस्मत में बा लेढ़ा तब तू आर्मी में ट्रेनिंग में खेल चल जीबो हमरा के तू दोस्त लगा अरे बा खटिया टूटल की ना कालू खटिया अब टूटल खटिया पड़े तो टूटबे न करी बाबूजी हां
हमर बेटा बा। अच्छा तू रह हम तोरो जा बियाह कटवा दी असन देखो तू रह हम जा अरे ना कटी समझो कि होता जाई जाई रहुओ अपन माल जाल खिलाई ना का बैठल बनी। अरे बाप रे ए बाबू जी पापा ए, अरे होय सब हटाइबा लोगन घरे लेके जाई लो। अरे बाप रे बाप। रौतिया लोग बुझा त खटियो तुरी जोना बाबू काम हम बात जाके करे ला का दिमाग खराब कइले बारे हवा के कुटुम लोग के सामने बियाह तुरबा तू आ कहब कि हमर बेटा पलौती तुरलक। अरे बाप रे देख ले नी लइका। अरे stop! अरे बाप मारे में खंडिया फेंक दे बाहर में हां बनाई तब बनाऊ रहुआ ए महाराज रौगे बनाई ना बनाई ना रहुआ ए महाराज बनाई ना ना तो सुन ली रहुआ हम खैनी बनाई लेकिन दुनिया लाग रात में साइकिल पंक्चर खैनी के गुह निकाल दे गुह हम लोग हमर बुझनी बना दी का बना देता नहीं अच्छा बनाई खाई रहुआ दूर अगनान में खैनी के गुह ना निकाल दे तो रहुआ को हो रहुआ का बाप बाप चिल्लाते ए बाबूजी ए ओए देखो ओए साला खंडी मांगा तो पूरा से मारा ना 4 छटका अरे बाल डंटा से डंटिया देलू तो दिमाग के घंटी बाजे बुझलू आराम से बैठ ना तो चल जाइए से जो तो खान जो अब बैठे ना दे बैठे दे एकर कौन काम है बाबूजी हमने कब वही में अरे बियाह होत नहीं बा बराती में आइहा खाए था चाय पिया वाला से के बारात खराब बा अब चुपचाप रहो बैठ आराम से रहो हाँ तो का कहत नहीं होई देखो अरे बाप अब तो समझिए तो बनी देखो तनी टूटल खटिया बा अब दुआर पर तो देखते बनी घर में तो मुंह सोलहले बहता ना कि देखम तो रउआ साफ हां मत तो पूछी हई खैनी खाई विचार करी कि कहिया आवे के बाद छेका लेके महाराज जी ना कहीं की रउआ कह देनी हवे अरे बाप रे भलाई हमरा सोचे बेटी के महाराज करम फूटे वाला रहलक हाँ कहीं बचा देनी हम भलाई सोचे नहीं सारा लोग के ना कहीं की रउआ कह के बचा देनी हवे जाई जाई ना तो लेट हो जाई बाबूजी आजा आजा साला दोनों बाप बेटा एकदम से या डी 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 बाबी पूर बेबी पूर बेबी पूर बेबी सा बाबे ता बाबी पूर जा पूर बेबी बाबी पूर बेबी बाबी पूर बेबी बाबी पूर बेबी हे लाठी दादी पूर देनी सा